नमस्कार, प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोल के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। ई कविता हम कुछ महाभारत के जो युद्ध होखे के रहे ओकरा कुछ क्षण पहले के ई कविता बा। हम कुछ लिखे के प्रयास कैले बानी, रो लोग सुनी, अच्छा लगी। आपन जीवन के ऊपर वाला के सौंप दी, आपन जीवन के ऊपर वाला के सौंप दी, काहे कि जवन हम जीवन भर में कर सकीले उतना तो पल भर में कर दें, उतना तो पल भर में कर दें। ई कविता महाभारत के युद्ध के है। ई कविता वो समय के है जब युद्ध शुरू होखे के रहे, जवन युद्ध भूमि रहे कुरुक्षेत्र के युद्ध लड़ेला समतल कइल जात रहे। पेड़ पौधा से लेके झाड़ी तक कटात रहे। मैदान युद्ध करेला तैयार कइल जा सके, युद्ध करेला युद्ध भूमि सहजात रहे। ओह युद्ध भूमि के निरीक्षण करेला भगवान श्री कृष्ण और अर्जुन निकलल रहलन। ओह में कोनो कमी न रहे, ओह के देख देख निरेखत रहलन। वही घड़ी एक चिड़िया उड़ के भगवान श्री कृष्ण के पास आई। ऊ कहलक कि भगवान हमरा के बचा ली, हमरा बच्चा सब के बचा ली। ई सब कहे अपन व्यथा सुनाई, ई सब कहे अपन व्यथा सुनाई। भगवान पूछनी का भई। चिड़ैया कहलक कि हमार घोंसला और बच्चा के जमीन पर एक हाथी दिहलक गिराई। भगवान देखनी कि ओकर नन्हा नन्हा बच्चा जो जमीन पर पड़ल रहे, ई देख चिड़ैया के दिल भरल रहे, ई देख चिड़ैया के दिल भरल रहे। भगवान कहनी कि हम का कर सकीले, ई नियति के पहिया हो, ई समय के पहिया हो, एमे हम तहार मदद ना कर सकीले, एमे हम तहार मदद ना कर सकीले। इतना सुन चिड़ैया लागल रोए, रो के कहलक कि रौरा सब कुछ कर सकीले, हे भगवान रौरा ना करब तो हम कैसे जी सकीले। हे भगवान रौरा अगर ना करे तो हम कैसे जी सकीले। चिड़ैया कहलक कि बस हमरा के इतना इजाजत दी कि हम रौरा पर विश्वास करी। हाँ कहीं हे प्रभु कि हम रौरा पर आस करी, हाँ कहीं हे प्रभु कि हम रौरा पर आस करी। भगवान चिड़ै के बात सुन के हाँ कहलन। भगवान के प्रति आत्मविश्वास देख हाँ में हाँ भरलन। ओकरा बाद अगला दिन युद्ध के शुरुआत भइल। ओकरा बाद अगला दिन युद्ध के शुरुआत भइल, अगला दिन युद्ध के आगाज भइल, अगला दिन युद्ध के आगाज भइल। सबसे पहले भगवान श्री कृष्ण कहनी कि हे अर्जुन आपन धनुष और बाण दो। सबसे पहले भगवान श्री कृष्ण कहनी कि हे अर्जुन आपन धनुष और बाण दो, अभी युद्ध करेला जन धनुष तान दो। अर्जुन कहलन कि हे कृष्ण ई धनुष बाण रौरा का करब। अर्जुन कहलन कि हे कृष्ण ई धनुष बाण रौरा का करब, रौरा तो शस्त्र उठावेला माना कइले बानी। अर्जुन कहले कि प्रण करके रौरा का करत बानी। अर्जुन कहले कि प्रण करके रौरा का करत बानी। श्री कृष्ण कहनी अर्जुन से कि हे पार्थ हमरा एक जरूरी काम करे के बा, तबे ही तोहरा युद्ध के शुरुआत करे के बा। इस सामने जवन हाथी देखता रह ऊ हाथी नन्हा चिड़िया के पेड़ गिरा के घोंसला गिरौले बा। हे अर्जुन वही हाथी से हिसाब करे के बा, वही हाथी से हिसाब करे के बा। अर्जुन के लागल कि भगवान श्री कृष्ण गुस्सा में बानी। अर्जुन के लागल कि भगवान श्री कृष्ण गुस्सा में बानी। तुरंत अर्जुन अपन धनुष भगवान के उठा के देनी। भगवान श्री कृष्ण एक तीर चलैनी हाथी के ओरी। हाथी के कुछ भइल ना, तीर जाके लागल बांधल रहे जौन घंटी के डोरी। घंटी जाके जमीन पर गिर गईल, उ घंटी जाके जमीन में अस्थिर भइल। घंटी के गिरल देख अर्जुन लगलन हंसे। घंटी के गिरल देख अर्जुन लगलन हंसे
ई सब देख के अर्जुन लगलन श्री कृष्ण के तंज कसे। अर्जुन कहलन कि का माधव हमरा के कहती, हाथी के मारे के रहल रहत हमरा के मौका देती, हम ओकरा के ढेर कर देती। भगवान श्री कृष्ण कहनी कि काम हो गईल, जवन सोचनी सब हो गई। 18 दिन तक महाभारत के युद्ध भइल। 18 दिन तक महाभारत के युद्ध भइल। 18 दिन के बाद जब युद्ध खत्म भइल, एक बार उ भूमि के फिर से साफ सफाई भइल। वो युद्ध भूमि के सब ढेर हटावल गईल। एक बार फिर से भगवान श्री कृष्ण और अर्जुन फिर से उ जगह के दौरा करेला निकलले। जैसे उ घंटी हटैलन, चिड़ै के बच्चा फरफरा के उड़ गईल। ई देख अर्जुन के बहुते आंख नम भइल। ई अचरज देख भगवान श्री कृष्ण के अर्जुन मने में प्रणाम कैलन। ई अचरज देख भगवान श्री कृष्ण के अर्जुन मने में प्रणाम कैलन। अर्जुन कहलन कि राउर लीला अपरंपार बा। ई सब सोच मने में मुस्कैलन। चिड़ै तो खाली इहे कहले रहे कि हे भगवान, खाली हम रौरा पर भरोसा तो कर सकीले। हे प्रभु, रौरा पर विश्वास तो हम कर सकीले। भगवान तो हाँ भरले रहले। बाकी भगवान इहो कहले ई समय के पहिया हो, घूमत रहे चलेला। ई समय के पहिया हो, घूमत चलेला। लेके जाई ई समय सगरो झूमत चलेला। बाकी जहाँ चिड़ै विश्वास कैलक, भगवान श्री कृष्ण पर आस कैलक, उ पहिया ऐसन घूमल कि चिड़ै के जिंदगी, ओकर बच्चा के जिंदगी सुरक्षित हो गई, ओकर जिंदगी सबसे वंचित हो गई। जब रौरा जिंदगी में कुछ नजर न आए, जब रौरा आँख के सामने अंधेरा छाए, रौरा जिंदगी के परिस्थिति जवन होखे, रौरा जिंदगी के स्थिति जवन होखे, हम और रौरा जीवन भर में जवन कर सकीला उ तो भगवान एके पल में कर सकीला। उ तो भगवान एके पल में कर सकीला। यही खातिर ऊपर वाला पर भरोसा करी, उनकर आशीर्वाद के साथ कहेले प्रेमी जी रौरा सब काम करी, ओहके साथे भगवान के ध्यान धरी, प्रभु पर हरदम विश्वास करी, प्रभु पर हरदम विश्वास करी। नमस्कार, प्रणाम। ये कविता कैसन लागल और लोग हमार सुशील कुमार प्रेमी यूट्यूब चैनल बा, उमें जाके सर्च करी देखी और बताई। हमार प्रयास ये रही केहू से एक से बढ़ के एक कुछ आध्यात्मिक धार्मिक कविता लेके उपस्थित रोले के बीच उपस्थित होके हम पहुँची। फिर से हम लिखे के प्रयास करें। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत।